जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं चाचा भतीजा छत्तीसगढ़ी नाच पार्टी भोथीडीह पहंदा चंपारण धाम वाला मन के बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत जैसी करनी वैसी भरनी। त चलो आओ संगवारी, देखथन ये पारिवारिक गम्मत जैसी करनी वैसी भरनी के भाग 1। डोकरी, वो? डोकरी, वो। काय ए? ते मोला चिल्लात हस या, गारी मत दे कहिके। मैं हाँ, ए दबिच्चे, वो दे का कथे गिरधारी कर पता लगा के आवत हंव। काला? तोला त वहाँ डबरा छिते ल गे कहत रहिस या। त उही ला बताय ल आत हंव, एको ठक नइ पहुँचाय कहिके। एको ठक नइ पहुँचाय? एक ठक नइ मिलिस भाई। तोर संग में कोन झन गे रिहिस हवय? ए, टुरा मन गे रिहिस हे, एक मन ह, सुनील गे रिहिस हे। अउ? अउ राम प्रकाश। दोनों झन गे रिहिस हे। दोनों झन गे रिहिस हे। त आन दिन तो पावत रहे, आज कइसे नइ पाय सही एको ठन? जनी भाई नइ जानंव, कोनो छित के लेगे रिहिस तइसे लागथे। अइसे? हव। डोकरा? आय? डबरा खोज कला अभी छोड़। हाँ। काम के बेरा हे। हाँ। दू झन हमर लइका हवय। एक झन लइका ह तो मैं पढ़हूँ माँ कहिके पढ़े हे, चल दिस त शहर। तोला चेताय रहेंव। हाँ। वो लइका ल पूछबे, वो पढ़इया ला। हाँ, हाँ। शादी वादी कर देबो कि तब पूछेस वो? ओला पूछे हंव त कहा, उही बात ल मैं बतात हंव तोला। हाँ। माँ, मैं पहिली मोर पैर में खड़ा हो लेलंव, पढ़ लिख लेलंव, नौकरी चाकरी मिल जाही तब मैं ह शादी बर बिहाव अच्छा, मतलब नौकरी मिलही तब वो शादी करही। हाँ, मैं अभी नइ करंव, काबर? अउ नइ मिलही त नइ करे। नहीं, मोर खर्चा ल मैं खुद नइ चला सकत हंव, त लाहूं ते कल कहाँ ला चलाहूं? नहीं, अइसे बने अक्कल हे लइका के, बने अक्कल हे। अब एक झन ह बाँचे हवय। बाँचे हे। नहीं, त वो तो अइसने लइका संता हे, कोनो कर बांटी, कोनो कर भौंरा, कहीं कुछु खेलत पहावत हे, तब बनतिस त उही लइका नान के पूछे रहतेन वो। त मैं देख, मैं कइसे कथंव वो? हाँ। त कोंदा ल कोन लड़की दिही वो? कोंदा ला लड़की कथस या? भगवान हा सब बर अतका बड़ संसार में अनजान लिखे हवय। सब, हाँ, सही बात हे। सबके अरे, सब बर जोड़ी जावा लिखे हे वो। हाँ। कह सकते हैं। ओकरे से उही ल बलाओं का? हाँ, उही लइका ल अरे, उही ल पूछ लेथन एक बाखा। हाँ। काय बोलथे, हे नहीं? अपनो दिमाग से बनिहार भरोसा चलते। चलते छे हमर काम हे। हे नहीं? अब उही ल मैं कहते छवे दे, आई? दू बेटा राम के कौड़ी के काम के। सही, सही बात बूता काम ला कोनो तियारबे त एको झन करे नहीं। थकती आगे तोर जांगर ह, कतका दिन ले अइसने किसानी ल ते करबे, बगैर बनिहार के घर के किसानी ह नइ होवय। सबो पइसा ल बनिहार ल देबे। सबो बनिहार ला देबे त कतका कना ते ह हमर घर में नहीं बने कहा था डोकरी, एक काम कर, ले मैं बला के लावत हंव। जा बला। यही जगह होही कोनो जगह, हाँ, हाँ। बांटी वांटी खेलत मैं घरेच में हंव, जल्दी बला के। हाँ। कहाँ हस रे? कोंदा? अरे कोंदा रे? अरे कति हस रे? अरे भड़वा! आय, ते ओला का करने दे रहा है? अरे, अरे, का होगे बेटी, का होगे, का होगे वो? का बेटी? का होगे कथस बाबू, हाँ। बतावा। हाँ। अरे! अरे यार! ते एकर संग का लागथस रे? का बेटी, का होगे? ये बाबू, मैं गे रहेंव तरिया नहाए बर। बढ़िया बात हे, सबो जाथे, हमू जाथन। अउ मैं हा पार में कपड़ा रखे हों, नहाए बर जाहूं कि बने, सबो रखथे गा। हाँ। अउ तोर टूरा कति बर लइस नइ जानों दादा। हाँ। मोर कपड़ा धर के भाग गे, वो धरे। तोर कपड़ा धर के भाग गे? देख ना गा। या, अरे! चल देखा कपड़ा। का करबे दे रे? दे दे ना रे। ये ह तोला धराइस हे। ले, डोकरी, वही देखे, वही देख। देख। का कहत हे सुनत हस? देख बेटी, चुपचाप रह। के कोनो काकरो आत्मा ला जलाबे त अच्छा नइ लागे, काकरो पर इल्जाम ला मत लगा। अतक बड़ लइका हे, तोर कपड़ा ल धर के कइसे तालाब गे रेहेस नहाए बर, धर के भाग जाही, तोला पूछथंव मैं। मैं का जानहूँ, तोर लइका ल पूछ ना, कइसे धर के भागे हे तेला। तोर लइका ल पूछ। बता रे, बता, बता। ओ, आई, आई, आई। आ, बेटा, आ, आ। समझ गेंव तोर बात ला। अरे, अरे, जइसे भी होही, होही भइया। अरे, दे दे रे भइया, ओकर कपड़ा ल, नइ सकन हमन ओकर संग, दे दे। दे दे, दे दे। चल, दे दे। हाँ? दे दे दादा, ओकर कपड़ा ला। दे दे ना रे। ते पहिनबे। मैं हा तोर बात ला समझ गेंव, अउ लेग जा दाई, अब मैं जादा भर। ओ देख, ओ देख। अरे, हैं? तू तो लेके गया। चल रे। खेकड़ी, कल पाटी, कल मुही, कल चकरी, टाटा। कीरा पड़तिस। और मुंह कीरा पड़े। देख तोर कपड़ा धर के लेग, तोर कपड़ा बर मरत। आ, लेके जा, पहनबे, तैं पहनबे। कांच के दे, अभी कांच के दे। कांच के दे, टोटा, कांच के दे। कांच के दे। ते मोला कचवाबे जा, मोर घर नइ चले, मैं नइ कचवांव, चल। जा, कचवाबे, जा, कचवाबे। अब समझ देख रे मौसी, गौ सात झन ला बने, सात झन ला। आखिर में केम जाग जोगावत कठिया से। ते ओकर से नइ सकस, काबर लागथस? उल्टा चोर कोतवाल ला डांटत हे। आई, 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 आई। आठवां चलत मौसी ये हे। हाँ। डौका मार रे, डौका मार रे, समझ गे? हाँ। तो दुनिया भर को क्या फोन कर रे? ते जा मारबे। ते जा, ते जा, जा। खेकड़ी, कल पाटी, कल मुही, कल चकरी। ये तो बात हे, ते नइ सकस, ओकर से नइ सकस। मानथस? ले, ले बेटी, ले चुप, ले, ले जा बेटी, ये तोर कपड़ा ले जा, चल। ले, ले जा बेटी, ले जा, ले जा। ले जा। अइसे काबर कोचकत हस? वहाँ देखा लेके फेंक दे। अंधार हूँ। सकेलत हंव वो, सकेला। हाँ, सकेलत हस। तहूँ कम नइ आस। मेछा बस ला बढ़ा, तेला जान। ले, ले जा बेटी, जा। ले जा, जा। ले आबे रे टूरा, आबे माड़ी म साग मांगे बर नइ तब। अरे, मत लाग ओकर संग। अरे, नइ सका रे ओकर संग। ले जा बेटी, जा, ले जा। अबे रे टूरा, तोर मजा ल बताहूँ, ते आबे नहीं। ले, आई धर, मार लेबे, ठोक लेबे, का कर? मारहूँ। अरे, काबर लागथे ओकर सारे? उही अधर आय का तब्बा चप्पा। ले अब चुप। ये सुन बेटा, वो दुनिया भर के बात ला छोड़। अब ये देख, तोला घर के सारी काम के जवाबदारी हमन तोला सौंपत हन बेटा। हमन डोकरी डोकरा सोचे हन, तोर बिहाव करबो अइसे फूली वाली गा, फूली वाली। हाँ, बाजा लगाबो। हाँ, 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 देख, ये डोकरी, हैं? बड़ मगन हे। कइसे खुश होगे? अउ पढ़इया, मैं नौकरी करूंगा। देख हमर लइका ला। देख डोकरा अपन अपन दिमाग के सोच हे। वो अपना बढ़िया सोचिस हे, मोर ला नइ चला सकंव, खर्चा रोका लानहूँ, तेकर ला कहाँ चलाहूँ? अइसे के कहूँ चल दिस। अबे अपन ढंग ला बतावत हे। ले, करबो का, कहा का बने, कहा दप रहा। त बेटा, मैं सामान ला जोड़ डरे हंव, हैं? रोटी पीठा जोड़ दे हंव, तोर बाबू के संग में जा, अउ सीधा बार अबे सगा घर जाबे। हैं? हाँ, वो बातचीत करही त चुपचाप रबे बेटा। अरे, या, या, ले, रुक ना त नाश्ता वास्ता ल धरबे। हाँ, हाँ, जोड़ डरे हंव, जोड़ डरे हंव। ओ मुठिया जोरे नहीं देख तो रे। मुठिया हवे नहीं देख। मुठिया हवे नहीं। डोकरा बर मुठिया हे। खपुर्री ल जोरे हस। ठीक हे, ठीक। हाँ, अच्छा। हाँ, चल बेटा, चल। अब पताल के चटनी जोड़ दे। हाँ, हाँ। अउ देख, बने असन घर जाबे। एला बने समझा, जाके ओने मारपीट मत करे। उहाँ जाके अइसे बेंदरा ओ डाली ले डाली कूदथे, तइसने मत करबे। हैं? सगा सोदर के घर में जाबे ना, थोड़ा इज्जत से रहे लागथे बेटा। हाँ, चल, चल। ये दे त आगे रुक, इचे पूछ लेथन। अरे होही त कोन आन गाँव देखिस हे? ए भैया। या, जय राम सियान। जय राम गो, जय राम। सुना। हमन ह ए लड़की देखइया सगा हरन गा। अइसे? हाँ, ये हमर बेटा के शादी करना हे। हाँ, हाँ, हाँ। त ओकरे बर लड़की वड़की खोजत हन। हाँ। ए, तुंहर गांव में शादी करे के लइक लड़की हावे गा? हावे, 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 हावे। हावे? हाँ, कइसना चाहिए? अरे, हावे का? गरीब असन चाहिए। हाँ, ठीक हे, हावे, हावे। हावे? हाँ। काकर घर हे सगा? वो ते संजू निषाद घर जाबे। अच्छा, संजू निषाद? हाँ, हाँ। कते मेर घर हे? वो चौक हे। चौक में हे? हाँ, हाँ। हावे कहाथे? हाँ, चल। ले, ले, राम राम सगा। चल। ये गलत बताइस का रे? रंगमंच कर रही थे। हैं? अउ रुक, आवाज लगात हंव। ए, सगा मन घर में हव जी? कोन ओ जी? कहाँ गा? कोन ओ जी? जय राम। राम राम सगा। तोरे संजू नाव हे गा? हव। त हमन लड़की देखइया सगा हरन। अइसे? हव, संजू घर हे, कइसे हो गे, तो पूछत हंव वही नाव मामला। हाँ सगा। त हवे गा नोनी, शादी करे के लिए? वइसे तो मोर बहिनी गंगा हवे सगा। हवे? हव। त शादी वादी करबे ना? हाँ, बढ़िया असन रिश्ता आ जाए तो शादी कर दूँ। ले चल ठीक हे भैया, कनी देख लेथन। हव सगा। हाँ। बैठो ना सगा। हाँ। चल बैठ, बैठ बेटा, बैठ। बैठ ना रे। ओए, करथस। अरे! बार बार बोलेंव ना, उतलइन मत करबे कहिके। बने बैठ, अइसे बैठथे का? अइसे। चल बैठ। ढील लगा के बैठो, टूट गे फेर कुर्सी सगा मन। वही दे। रे! सीधा बैठ। बैठ का, कहीं का। सगा? हाँ सगा। ले भाई नोनी ल बला ले कनी। अरे मन पसंद वाला बात हे भाई, लड़की लड़का के पसंद का। हाँ। गंगा, ए नोनी गंगा। खुश रहो बेटी, खुश रहो। हाँ, कइसे? अरे! ये ओकर कार पाँव परथस रे। ले, अब बता। चला। अरे, वो तोर पाँव परही। बैठ। ये दे, ये लड़की हरे सगा मोर बहिनी गंगा। अच्छा, ये हरे का? हाँ। नहीं, बढ़िया हे बिचारी हे, मस्त हे। कइसे? हाँ, बढ़िया ना? पसंद आई? अबे बात सगा? हाँ। लड़का कहाँ हे सगा? ये एकरे बर हरे का, ये मोर बड़े लड़का हे। का? ये लड़का हरे? हाँ। ये तो कोंदा असन दिखथे सगा। हाँ सगा, थोड़ा से गूंगा हे भाई, बताए बात बढ़िया होथे पहिली ले, बाद में आगे चल के दू ठक बात सुने सेती ले हम बता देथन रे भाई, काकरो घर भी जाथन। सुनत हो सगा? हाँ। हाँ, नहीं, मैं बाद में बताहूँ भाई। बाद में बताबे। हाँ। चल रे। चल। नहीं जमे का, बाद में बताहूँ कथे। ले। अब बढ़िया त का काम के रे बाबू? आय, चल बेटा, चल दूसरा घर देखबो, चल। ना रे। ठीक हे। दा, दा, चल। नहीं कहा था कि जबरदस्ती लेके जाबे। चल, दूसरा घर जाबो। झन के धरे बाद ठठाहूँ फेर। हाँ, नाश्ता। अच्छा, चल, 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 बहुत अकन चल। चल, चल, नाश्ता करके आओ बेटा। भैया। हाँ गंगा। यही मेर बैठ जा ना। मन कइसे चल दिस भैया? सुनत हस गंगा? हाँ। सगा रिहिस ना गंगा? हाँ। ते लड़का हा कोंदा रिहिस गंगा, त मैं रिश्ता ला कैंसिल कर देंव। ये का कर देस भैया? आज बना बनाए मोर जिंदगी ला तेहा दुघरा असन छल्ली करके सोझी निछावर करत हस। आज ए पारा गली के मन का कथे भैया, अउ कइसे ए पारा गली के ताना सुन के जियत हों। गली में निकलथों त ए पारा गली के मन का कथे, एकर जवान बहिनी ह बुढ़ात कइसे घर में बइठे हे कथे भैया। गंगा, का मोर पालन पोषण में, मोर मया दुलार में कुछु कमी रहिगे का बहिनी? का मैं तोला कोंदा बर दे देंव? नहीं गंगा, नहीं, अइसे तो मैं सपना में भी नहीं सोचे हों गंगा। सुनत हस भैया, आज तेहा तोर स्वार्थ ल देखत हस, लेकिन ए गांव अउ बाहिर के जबान ला बंद करे बर ना, ते मोर ओ सगा मन ला बुला के लान लेते, अइसे कहिके कहत रहेंव भैया। गंगा, ते जिद मत कर बहिनी, तोर बर एकर से अच्छा से अच्छा रिश्ता आही गंगा। भैया, आज तक होगे तोला कहीं चीज के मतलब ख्वाहिश नहीं करे रहे हों, ना कहीं चीज मांगे नहीं रहे हों, लेकिन आज तोर से एक भीख जइसे मांगत हों भैया, ते ओ सगा मन ला वापस बुला के लान लेते भैया। गंगा, ते तो मोर आँखी के पुतरी हस बहिनी, मोर हीरा कस बहिनी गंगा, तोला कोंदा बर दूहूँ ना, त ए पारा बस्ती के मन तो मोला ताना मारही, अउ ताना मारही त मोर तो छाती छल्ली छल्ली हो जाही गंगा। सुनत हस भैया? हाँ गंगा। तोर बात ले सहमत हों, लेकिन का करबे भैया, ननपन ले कभू कहीं चीज के मया दुलार ल नइ जानेंव। अगर दई बाबू रहतिस, त आज ए पारा गली के मन मोला अइसने नइ कहतिस। बिना माँ बाप के औलाद ला कोई भी हा गली में रेंगबे त उंगली उठाई देथे। ओकरे सेतन कहत हों, अउ तोर से हाथ जोड़त हों, भैया, ओ सगा मन ला बला के नहा लेतेस गा। ले ठीक हे गंगा, मैं तोर जिद के आगे हार गेंव बहिनी। तोर खुशी मोर खुशी गंगा। अगर तोला रिश्ता मंजूर हे ना गंगा, त मैं ओ सगा मन ला बला के लात हों बहिनी। हाँ भैया। चल, कोन गाँव जाबो अब? सगा? हाँ, ये गाँव जाबो। ए सगा। तामासिन। सगा मन आबो का जी? हाँ, काय गा? चलो न सगा, घर तरफ खाना बन गे, खाना खा के जाहू। नहीं लागे गा, वहाँ हमर डोकरी वहाँ जोरे रहिसे। रोटी वोटी नाश्ता वास्ता कर रहे हैं भाई, वहाँ दूसरा गाँव जाना है। कइसे बेटा? चल। सुना तो सगा। हाँ। सगा, ए रिश्ता मोर बहिनी ला मंजूर हे कहाथे सगा। ए रिश्ता मंजूर हे कहाथे? हाँ। मतलब नोनी ल पसंद आगे कहाथे का? हाँ। कइसे करबो रे? पसंद आगे कहाथे। ऊंचे जाबो। बने कहाथे, वो कहाँ खोजबो जी? चल, चल। ले, ले चल सगा। चल चलो भाई। सगा। तोर पसंद हे नहीं? हाँ, चल। बैठो सगा। चल बैठ। बने गंगा। बैठ। हाँ भैया। सगा मन आगे बहिनी। तोर रिश्ता ला तो मैं तय कर डरे हूँ गंगा। हाँ भैया। तोर सहेली मन ला बला के लाबे त ला ले वो। सुनत हस भैया? हाँ गंगा। अइसे जल्दबाजी में ये सब चीज होवत हे, ओकरे सेतन बलाए में मोला थोकन हिचकिचासी लगत हे। तिही हा बला के ले आनतेस का भैया? ले ठीक हे गंगा, मैं ही बलात हूँ। माही, ए माही। गंगा के रिश्ता तय हो गे हे, ओला तैयार करके ला दे। सगा। उठ रे। मैं तो गरीब आदमी हरों सगा। ना, यहू मन गरीब अन गा। जाने तोर से जइसे बने ते वइसे शादी कर, हमला कोई दिक्कत नहीं। कइसे बेटा? ते फटफटी चाहिए रे। देख भाई तोर विचार, फटफटी वाला घर देखहूँ का फेर दूसरा घर देखबो। हाँ तो फेर एला धर। चल जयमाला शादी करवा दे सगा। एला ना एकर ऊपर डाल दे। हाँ, ए अइसे डालही तब। ए! धर। ते ओकर ऊपर रे दादा। ता, ले नोनी, चल बेटा, डाल। हार डाल बेटा। हाँ, डाल दे। रे! वो पसंद आयल खाली तेरे। अरे ये हरे दादा। आ विचित्र मार गारी खवा दिस गा। हाँ। खुश रहो बेटी, खुश रहो। कइसे? बढ़िया ना? हाँ। खुश रहो गंगा। डोकरी खुश हो जाही रे। बढ़िया बहू लाहे के। रे! बिदा करिया भी रे। कतक तड़ी हो गे लगा। रुक ना रे दादा। हाँ, चल। झोला जा, चल। गंगा, अब तो सगा हो गेस बहिनी। हाँ भैया। अपन ससुराल में जाबे ना गंगा, अपन सास ससुर के, अपन पति के तन मन धन से सेवा करबे गंगा, अउ अपन अभागा भाई के इज्जत मान मर्यादा ला बचा के रखबे गंगा। हाँ भैया। काजर धोवा गे तोर आँखी के, काजर धोवा गे तोर आँखी के, छूट गे अंगना दुआरी वो, ते पहुना होगे वो, आज ले हमर घर बहिरी पहुना होगे, ते पहुना होगे, आज ले हमर बहिरी पहुना होगे। आज ले काजर धोवा गे तोर आँखी के, छूट गे अंगना दुआरी वो, पहुना होगे वो, आज ले हमर घर हीरा पहुना होगे, पहुना होगे वो, आज ले हमर घर बहिरी पहुना होगे। सगा। हाँ, सगा। ले अभी कर ले बिदा देता भाई, बस के आए के बेरा होगे। कैसे बेटा? एक बेर बस निकल जी, हई मन छूट जाबो। जा गंगा, अवइया तीजा में तोला तीजा लेगे बर आहूँ गंगा। हाँ भैया। अपन अभागा भाई के सुरता करबे गंगा। हाँ भैया। जा गंगा जा। जा। धरती पवन मा चमके गगन मा, धरती पवन मा चमके गगन मा, जब जब सूरज चंदा, अमर रहे तोर भाग के मोर मयारू गंगा, गंगा रे, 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 गंगा रे। धरती पवन मा चमके गगन मा, धरती पवन मा चमके गगन मा, जब तक सूरज चंदा, अमर रहे तोर मांग के मोर मयारू गंगा, गंगा रे, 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 गंगा रे। नोनी, ले, तहूँ जा बेटी, हैं? हाँ बाबू। हाँ। ऐसे कैसे चल रहा हूँ मैं यहाँ? कैसे? संग छोड़ाव नहीं। संग छोड़ाव नहीं रे। पैसा। दे दे बेटा, पैसा धर, दे दे, दे दे। 10 रुपया दे दे रे। ये, दे, मैं धरे हँव। अरे नहीं हे रे, नहीं हे। छू। सबो ला बस वाला ल दे हँव रे, कहाँ पैसा पाबे रे? देख, दे, देख। हाय, दे दे, दे दे, दे दे रे। ओ, 20 रुपया दी गा। ले दे दे रे भाई, चा। ओहो, खुश रहे जी, तोर सारी सखा हे। वाह, ले। अरे दे दे रे। दे दे बेटा, दे दे। ऐसे। ले जा बेटे। पाँव परत हँव भाई। पाँव परत हँव भाई। खुश रहो बेटी, खुश रहो। पाँव परत हँव। चल रे, चल बेटा। झोला रे। देखत हस का? आई? अब झोला ल मैं धरहूँ। हेलो। आई? अब एकर शादी होगे मस्त, तब अब मैं एकर झोला धरइया हँव, ले। ले रे दादा, ले धरत हँव मैं। जा ना डोकरी ल बतावत हँव। डोकरी रे, एदे खड़ा हो, एदे खड़ा हो। ए डोकरी मोला चमका डरही। हाँ, एदे खड़े रह बेटा, ओदे खड़ा। डोकरी रे! का या? कहाँ से वो? या आगे का भीतरी में खुसर गे या। ये बस्ती वाली दू चार झन बहिनी मन ला, अउ ये रामायण वाला मन ला बने केहे रथे, नवा नवा मोर घर में बहू आवत हे, लक्ष्मी के समान बरघा के लाए रथे दई, त कहाँ के यहाँ डोकरा बा भीतरी खुसरे के रे खपुने छे। काय वो? ते कइसे यहाँ तक आ गे हे दई? त कइसे करहूँ? गाँव वाला मन ला केहे रथे, हाँ। रामायण वाला मन ला। हाँ। अउ ये दू दू चार झन में पारा पड़ोसी, अरे तो पड़ोसी मन ला केहे रथे। ये सब रोजगार के खुले तिहाँ गे हे वो। उही मन ला दी त परघा के ला रथे, कहत रहेंव। गली म कोनो नहीं हे त कोन परघा के लाही? ये ता दई पानी ता। गोठियावत हते। ओतका दूर ले आ हन पानी कांजी ल छोड़ के। त ये दे वो जगह रखे रहते। त आदमी रहिते अब रखबे। ले चल, गोड़ ला धोबे धो। कटर कटर करत हस भैया। बहू जा खड़े मोहाटी में, जाओ बहू ल धर के लाबे। बहू हा? बहू बेटा दोनों झन खड़े हे। तब ओहू ल लाने रहते दैया तइसे। कइसे? भीतरी में आ, अंगना में। बहू ल मिही लान, तेहा जाके लाना वो, आरती वारती उतार के। यहाँ कइसन मजा आया? नइ लागे बेटा, नइ लागे, नइ लागे। ये बेटी पानी गोड़ धो। पाँव परत माँ। खुशी रह, भगवान बेटा देवे बेटी। खुशी रह, खुशी रह बेटा। आई बहू ला एक नंबर के हे कहात हो। त तहूँ त बने एक नंबर के हस बेटा, तेकर सेती बहू तक हवय। हाँ, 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 बढ़िया हे। आई, ले गोड़ ला धो बेटी। डोकरी! ओए! अरे, एकरी चाय बनवावे, मैं कुरिया में बइठे हँव। चाय बनवावा? हाँ। ले चल बइठबे। खाली चाय, चाय, चाय में डबका दव का या? डोकरी कइसे उठ संझा लागे, चल आगे वाल कर, चल कर, करत हे। ओतका दूर ले आ हँव, कइसे चाय पिए के मन लागत हे, कइसे? तोर सुरता भूल में दूसरे सुन डरे तो उसने नहीं कहा था मैं। सोच भाई बना चाय नहीं, लौटे मत खंगे रहा तू। ले बनात हँव, ते जा गोरसी मेर बइठे रहिबे। चल आ बेटी। का नाम हे तोर वो? हाँ, थोकन बने गोठिया बेटी। मोर नाम गंगा हे वो। तोर नाम गंगा हे? हाँ। कतक जबरदस्त नाम धरे बेटी तोर दाई ददा मन या, जाहिर हे दुनिया में तोर नाम हा। के परिवार होथव या? हमन तो दू परिवार होथन माँ। हैं? दू परिवार होथन। दू परिवार। कोन कोन वो? मोर भैया अउ मैं। तोर भैया अउ ते। अउ दाई ददा वो? दाई ददा मन तो ननपन के हमला छोड़ के चल दिस माँ। मैं कभू मोर माँ के चेहरा नइ देखेंव, न कभू माँ बाप के जान मया दुलार नइ पाओं। ननपन में हमन दोनों के दोनों झन अनाथ हो गे। अउ दाई के बर अउ ददा के बर सिर्फ मोर एक ही झन मोर भैया हे माँ, तहन मोर दुनिया में कोई नइ हे वो। बस बेटी, कहत हस ते बात ला समझ गेंव गंगा, बस जादा दूर ले मत ओरिया बेटी। दुनिया में दू नाम हा, दू चीज हा, आ अउ जा कथे। एक तो पूछथे परिवार ला, चीज बस ला कोनो नइ पूछे। तोर चीज ला मोला नइ देस, न मोर चीज ला तोला नइ दंव। दाई ददा काय करत हे, के भाई बहिनी हा, एला पूछे जाथे बेटी, ओतके तो पूछत हँव। अब जानत रहतेंव त नइ पूछतेंव, अभी मोर घर में आके ते अंगना मोर खड़ा होवत हस। अब अतका पूछना मोर बिल्कुल इनकार हे, ओकर सेती पूछ परेंव बेटी, ले रो गा झन गंगा। हाँ माँ। आज तक पर कोठा ला के मोर घर में आत हस बहू बन के, लेकिन तोला ए घर में मैं बेटी के तरह चलाहूँ अउ बेटी के तरह पालहूँ। गंगा, हाँ माँ। एक बात हे बेटी, तोर पति ला तोर संग में गे रिहिस तेला देखेच हस। हाँ माँ। हैं? हाँ। ओ बचपन के गूंगा हे, खाना वाना जादा खाए नहीं, खाथे रोटी पीठा अइसे, फेर खाना के जादा उपयोग नइ करन हमन हा घर में। काबर? दवा बूटी में चलत हो घर में, घर में दूध ला गरम मैं करहूँ अउ पियाबे ते। हाँ माँ। ठीक हे? हाँ। समय में खवाना, समय में पियाना, समय में सब ओकर इंतजाम पानी सब ला तोला करना हे। हाँ माँ। चल, ते अंगना ले बाहर, अउ डोकरा हा तुहरे घर ले आवत हे जड़ा, वो चाय चाय कहत, मैं चाय बनात हँव बेटी, चल। तोरे छुनुर छुनुर, तोरे छुनुर छुनुर पैरी के बोली नीक लागे, तोरे छुनुर छुनुर पैरी के बोली नीक लागे, तोर बोली नीक लागे रे, तोर बोली नीक लागे, तोर बोली नीक तोर छुनुर छुनुर, तोर छुनुर छुनुर पैरी के बोली नीक लागे, छुनुर छुनुर पैरी के बोली नीक लागे, तोर बोली नीक लागे, तोर बोली नीक लागे, तोर बोली नीक लागे रे, तोर बोली नीक लागे, तोर बोली नीक लागे, तोर बोली नीक लागे। ए माँ, घर में नइ हस का? ओए, ये पढ़इया तक पहुंच गे तइसे लागथे यार। या, का पाँव परत हँव माँ। खुशी रह। कइसे तोर पढ़ाई वढ़ाई बने चलत गा? एकदम फर्स्ट क्लास। कइसन दिन में आवत हस बेटा? त कइसे करबे? पढ़ाई चलत त बीच में छोड़ के थोरे आ जाते रहे। अइसे का? तभो ले गे भर ले एको बार नइ आस। हाँ, हाँ। अब बीच में कहे बर कहे तोर बाबूजी ला। हाँ, हाँ। ते हाँ, लइका कर फोन ना करना दे, कइसे आवत जात नइ हे। हाँ। अउ एसो दिन अलकरहा हे। हाँ। काबर? यार दोस्त में केउ झन पी खा के उही डाहन लुढ़क गे हे। तेकर सेती मैं ह डराथंव बेटा, वइसन भगवान के होय मत होय। त मैं आज तक पीथंव खाथंव? नइ पियस, ते एकदम दूध के धोयस मोर लाल। ते ए लइका कबे नहीं, एक ठन कुछ के छिटका नइ, मात्र मंजन भला घसथे वो। त सब ल तियाग दे हे। अउ घर में सब बढ़िया, बढ़िया? सब बढ़िया, बढ़िया बेटा, पर एक बात हे। बाबूजी हा? नंबर लगा रहिस हे तोर मोबाइल में, त स्विच ऑफ बताइस हे, हमन हा कोंदा के बिहाव कर डरे हन गा। हमर कोंदा भैया के बिहाव कर डरे हो? हाँ। माँ, ये काम ला तुमन गलत करे हो। अरे मोर कोंदा भैया के बिहाव करे, कम से कम एक भाखा महूँ ल पूछ लेते हो, है ना? अरे महूँ मोर दोस्त यार मन ला लानते हो, बरात में जाते, नाचते, कूदते, ऐश करते माँ। बने ल कहत हस किसान, काबर? दुनिया ल शौक लागथे कि मोर बड़े भाई के शादी होवत हे, त यार दोस्त सब पूछहूँ, पियाहूँ, खवाहूँ, बाजा रुंजी में नाचहूँ कहिके। पर ओतका जल्दी नहीं भाई, बेटा, कइसे होगे? सगा मांगेन ते एकदम गरीब हे। अच्छा। समझ गेस? ते हाँ, एकदम अइसने जयमाला शादी करके भेजे हे बेटा। अइसे का? हाँ। सुनत हस? काय? अरे शादी ल करे अच्छा कर डरे हो। हाँ। हमर भाभी कहाँ हे, मोर जग तुरंत बला देतिस। हाँ। एक नजर महूँ देख लेते हो। बढ़िया बात हे, मैं भेजत हँव तोर भाभी ला, हाँ। ए गंगा। हाँ माँ। तोर देवर आए बेटी, पानी धर ले, अंगना में खड़े हे, पाँव पर के आ जा। ले ठीक हे माँ। ए ले बाबू पानी। माँ। काय गा? कस वो? तोला पूछथंव। हाँ। तोर बहुत एकदम 16 आना म 17 आना हे। कइसे होगे? अब पानी ल कइसे मोला कमती दे हो आधा लोटा? एक ठन लइका एहे करथे, धो लेतिस त का होतिस? अरे मोला लगथे वो कपटी मुँह हे। नहीं, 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 कपटी नहीं बेटा। घर में नहीं रिहिस पानी। हाँ। मैं हाँ देख ले का घर के बूता करत रहे हँव। हाँ, हाँ। अब तोर एदा भी आस हे, हाँ। ओकर 1 घंटा पहिली आ खड़ा होवत। पूछ ले भाई, अइसने मन ला। हाँ, हाँ। त मैं कथंव बेटी, मैं ह देख दू ठन बुता हे तेला करत हंव, तहन संघरा दोनों सास बहू पानी जाबो कहिके। अब नावा नेवरी नाते थोकने भेज दूहूं गा। नहीं भेजा। तब खिसिया दिही माँ हा कहिके तो आधा लोटा पानी ला देवत अइसे? हाँ। एला पकड़। हाँ। अउ हमर कोंदा भैया कहाँ हे तेला भेज। हाँ। कोंदा? उठ बेटा, उठ, उठ। तोर भाई आय, मलार पढ़इया। आया। यो। अरे कोंदा भैया, आजकल भारी सुट्टू बुट्टू म हस यार। अइसे ना? आय? हाँ, मोला माँ बताइस जी कि तोर शादी हो गे हे अउ तुँहर घर भाभी ल भी देखे हँव, एकदम बेस्ट हे भाई। लेकिन एक बात हे, सुनत हस? अरे मोरो पढ़ाई चमाचम चलत पगला। लेकिन बताओं तोला, मोर कपड़ा ला छोड़े रहे तेला ते प्रेस करवा के रखे हस का भाई? नहीं रखे हस? अउ मोर जूता म पालिश करवा के रखे हस? उहू ल नहीं रखे हस? एक काम कर, चल नहीं रखे हस वहां तक कोई बात नहीं है, लेकिन मैं तुरंत खाना खाहूं अउ तुरंत फेर रायपुर निकलहूं। ते ह मोर जूता ल प्रेस, मोर जूता म पालिश अउ मोर कपड़ा ल प्रेस करवा के ना तुरंत जल्दी ला भाई, काबर मैं खाना खाहूं निकलहूं, ठीक है? चल। नहीं करस? काबर नहीं करस? त काबर नहीं करस तेला बता ना गा। अच्छा, एकर शादी होगे त मोर काम ला नहीं करंव। देख, बचपन से आज तक लेकर हमर कोंदा भैया अइसे जो काम हे मोर, तेला कभू नहीं करे हे। मोर कहे से पहिली वो काम ला कर डरे हो। लेकिन आज एकर शादी देख दुए दिन हो हे, अउ का कहत हे, मैं तोर काम ला नहीं करंव। अरे भाई, एमा भाई भाई के हे, प्रेम हे यार। तेहा तुरंत जा, मोर कपड़ा प्रेस करवा अउ मोर जूता म पालिश करवा के ला भाई। नहीं जास, नहीं जाबे त इसने म झगरा हो जाबो। काबर? ते जाबे कि नहीं जास, तेला बता। इतना मार मारहूं, कोंदा फेर ते समझे नहीं, बता देहूं। ते मोला जानथस ना कि मैं कितना खतरनाक आदमी हों तेला। नहीं जास ते? अइसे नहीं मानस कोंदा। आज ते छोटे भाई खुशी नहीं चाहत हस, है ना? त तोर जैसे भाई ला चुल्लू भर पानी में डूब के अच्छा, बहुत अच्छा करेस बाबू। आज तोर बाप समान ऊपर भाई पर हाथ उठात हस, तोर असन भाई ला खुद चुल्लू भर बाबू! ए माँ! काय? का होगे बेटा, का गा? का होही गा? ये हमर चिंगरू बस्ती नहीं होते इसने। डोकरी! ओए! काला गिरा दिस बिलाई, देख तो वो। कोन जनी या, महूं दौड़त दौड़त आत हंव, लड़ाई होवत अइसे लागथे। फोड़ दिस का वो? दाएं दाएं बाजत हे। साले बिलाई मन हाथ लगे करथे का? उही तोरे बर रोज साग बांचे रहिस, तेकरे बर कूदत तइसे लागत, तब हाथ लगी रातिस। तोर बर मछरी साग, मछरी साग नहीं रखे रहे या? हाँ। तेकरे बर ओमन लड़ाई झगड़ा कूदत। ये मन ला मछरी कोसरी उछे। साग सब्जी ल गिरातिस। तब उही डहान ले आवत हे। अरे, कहाँ हे वो? साले बिलाई। जानी दाई, हम नहीं जाना। हैं? कहाँ गिरा हे? टपुल्टा गोठिया, कहाँ गिरा हे वो? वो तो पाए थे या कराही हे, वो बात नहीं हे डोकरा। वो गिरे होही, चल दोनों झन डोकरी डोकरा चाट चाट के खाओ। का होगे बेटा, बता। का होही गा? हाँ। हमर चिंगरऊ बस्ती में होते, इसने हमर घर में होवत। अरे ता, हम तो जानते छन। जइसने हमर बेटा, तइसने हमर बहू। ओकरे सेती मोर तीन चाबुक मारिस। आई लेत या, कइसे मोला समझ नहीं आत, कइसे उल्टा पुल्टा गोठियाथस बेटा? ए बहू नाने हस ते, मोला तीन चाबुक मार दिस, ओ देख चाबुक परे हे। ओ देख। नहीं मारे गा, उसने नावा नेवा नहीं ना हे ते कइसे मारही? अइसे का? ए चिंगराउत बस्ती में सोन में खोटा निकल जाही, फेर बहू में खोटा नहीं हे, फेर कइसे तीन तीन चाबुक मार दिस कहात हस? त मिही झूठ बोलत हंव। तोला मोर ऊपर विश्वास? मारे बर नी मारेस बेटा, लबारी एको बार, तब ले राम में पूछ के देखत हंव। ओ देख, तीन चाबुक मारे हंव। डोकरा? काय वो? आत या। मछरी साग ल गिरा दिस कि डरवा दे रहेस। त काबर रात कन के रखे रहिबे ना, ते दिन मान खाथे त बने लागथे, कहिके सुहाथे, कहिके रखवा हे। का हो गेले बता? ये दे बात कहीं हे। ओ लइका हा, बहू नाने से हा, तीन चाबुक लइका ल मार दे। कोन ला? ये दे ला रोज। फालतू बात मत करे का? कइसे नवा नवा बहू को मार दे फटाफट। नहीं त मैं झूठ बोलत हंव। हैं? मैं झूठ बोलत हंव। सही मार दिस रे। वो देख चाबुक परे देख। देख रहे हो का? लौठी पड़े। लौठी मार दिस। सो गोठियात रही, जानी मानी मार दिस। मतलब अतेक विश्वास हो गया तोला एक दिन में, ओकर तोर बहू पर। तो वो तोला काबर मारही रे? अरे हमन दोनों भाई झगड़ा होत रहे। अच्छा, झगड़ा होत रहे, हाँ, ता? वो ऐसे, ऐसे तीन चाबुक मोला मार दिस। तोला? पूछ रे तोर बहू। रा, रा। ए, बेटी गंगा। हाँ बाबूजी। नाम ला देखबे ते एकदम गंगा। तोर छोटे देवर कहाथे, मोला मार दिस कहाथे। हाँ बेटी, ते मोला मार देस वो? ये दे बाबू, घर के बुता काम ला करत रहे हों। हाँ। अउ जब ले आऊं तब ले सब काम बुता संभालत हों। ओ, पूरा संभालत हस गा। अरे डोकरी ल कमाए नी लागत हे। हाँ। अउ ननपन के तबियत खराब हे, तेला तुमन सबो झन घर के मन जानत हव। जानते छन बेटी, इलाज पानी कराते छन। तस गा ए कहीं भी काम बुता रहिस होही, हाँ, तो काम बुता ल बाबू आतिस, मोला बोल देतिस। मैं एकर सन पहचान नहीं हों, एला काम बुता बर बोल दंव। त कइसे होगे? त ये तो ओतकी भर बात हरे बाबू। हाँ। कहिच नहीं, कपड़ा ल प्रेस करे का, जूता ला साफ कर देस का, अइसे कहिके। हाँ। तभे अपन मारे मरत, अपन शरीर के मारे मरत, अपन तबियत के मारे मरत हे। नहीं, नहीं, सही बात। का कर सकही बाबूजी? हाँ, हाँ। अउ उही बात बर ये मना करिस हे, त एला मोर सामने में तीन चाबुक लगाइस बाबूजी, त मोरो तीर हे ना। हाँ। अब सकइस नहीं बाबूजी, ओकरे सेतन महूं हा अपन छोटे लइका समझ के महूं तीन चाबुक लगा देंव बाबूजी। अतेक जान हे कर लइका। अच्छा, मतलब वो हा कोंदा ला मार दिस। हैं? त तोला नहीं सहिस त तहूं तीन चाबुक लगा दे। हाँ बाबूजी। अरे तीन चाबुक का, ओला 50 चाबुक लगाते, वइसा लइका ला। ओ देख, ओ देख। कोंदा लेड़गा समझ के ओला मारे ऊपर मारत। ओ देख। हैं? बनत का हे? बने माने रे तोला। अच्छा। धरा दे टंगिया ल, धरा दे बउसा ल, धरा दे आरी ला। कोन हा? बस्ती में हमरा दोनों, हाँ, महतारी बेटा ल मरवा दे। एक काम, तुमन गदर्रा बने खाहू। त एक काम करो, तुमन दोनों झन टंगे बसला ल धर के आओ, एला मार डारहूं। नहीं त तोर बहू बेटी, तोर बहू बेटा ले दिबे त ना हमला मारही। कोन हा? तोर बहू। नहीं त ते ह मारबे एला। त हमन दोनों भाई होतेन ना, मिलतेन। अब वो नहीं चले, एकर शादी हो गे। ओला बीच में बोल। का जी सियान, ए सियान। हैं? दोनों सगे भाई हे तुमन, सौतेला। सगे भाई नो हे गा। अइसे का? अब वो ये बनई हे। हाँ। अरे बिहाई त नहीं के। तबे अपन टांग खींचत हे का? देखा, वो सपोर्ट मारत हे। हाँ। मास्टर के कइसे खड़ा तक देख ले। से खड़ा थे करत हे। बुढ़ऊ में नहीं तो मार डारहूं का ले। अरे जा रे, मारही तोला रे। नहीं मारन, हमन नहीं मारन बाबा, हमन नहीं मारन। तोला अइसे कहे हों रे बाबू, शादी कर ले रे, त का कहे, पढ़े ल जात हंव। हैं? अब एकर शादी हो गे। त ये हा नहीं सकत हे, त एला बजरंग लाने हंव। कोन हा? एला। कस रे बाबू, तोला, ए डोकरी, एती आ तो। काय? तोरे से जमही पहिली। तोला पूछथंव, तोर सामने म कोनो मोला मारही, त ते देखत रहिबे वो? हैं? तोला पूछथंव। नहीं देखे, देखे बर पर अइसे। हाँ। अतलंग ले बाहिर अत्याचारी ले उसने ते काकरो सन लागबे, हाँ। तब मारही त का, तोर सामने में थोड़े मार खाय ल जाहूं। गलती करे, गलती करबे, मार खाबे। बने कहाथस। ओसने महूं त कहाथंव का। हाँ। ये एकदम ही अतलंगे जादा करत हे, एला कार मारिस हो जबरन के घर रोज के मारत हे का तू ते कोर, अब ओकर बाई आगे। नहीं, नहीं से सके, ओ हन दिस, ओमा का हे? हिसाब किताब बराबर। हैं? बने करे बेटी मारे ते। ए लउठी मारबे अब। जाने, ए लउठी मारबे अब। देख, देख, कइसे शिक्षा देवत। सब पूरा अरे, आज तो मोला मारिस हे। हाँ। काली डेट में ना, हाँ। उही कोरम तोला मारही। कोन हा? तोला। हाँ, ले, मारन दे रे। हाँ? हाँ, मारन दे, अच्छा। ये डोकरा, हाँ। तोर मोर दाल आटा अब नहीं चुरे। हाँ, काबर? अच्छा। मैं करथंव, करथंव बहिनी, सबो होलिया जरिल घर में अपने बतावत हे, सबो अपने करत हे। अउ सिंघासन में अभी नावा नवा बहू ल चघावत हे, हैं? त ते बढ़िया काम करत हस ना। हाँ, नियाव ल बोलत हन, डोकरी नियाव ल। हाँ, त तुमन ओला मारत हा, त ओकर बाई देखत रही, बने करे बेटी मारे ते। हम तोर नियाव म नहीं रहन। हाँ। हमर हिसाब किताब बड़ा। का हिसाब किताब? आहो, चल। ए, का हिसाब किताब? ए, जमीन के। कते जमीन के? घर के जमीन के। कते जमीन तोरे? कते जमीन मोर नो हे। हैं? फोकट में ओतका कन जमीन ला बना के। जमीन वाली। कतका गोदी कोर कोर के ओतका कन। हाँ, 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 तिही बना। लगथे तोर मइके लो मकान ला उ खेत खार से जोर के ला ट्रैक्टर में। नहीं, हमर दाई अइसे कइसे पूरा सादा सादा रहिस हे। का? अउ देख, हनी पानी के कलर लग गे। नहीं, यही तबे ढालिस गा। अतकी छा ढलाय रहिस हे, एती पूरा बाँचे। अरे, वो ट्रैक्टर में जोर के ला हे, तब ले लाग बढ़ा दे। तब ले तोर पूरा नहीं रिस, हाँ। मोर लतका कन चीज ला बढ़ा। कोन हा? हमन तोर संग झगड़ा नहीं करन दादा। हाँ। ते हमर हिसाब किताब कर दे। कोई हिसाब किताब नहीं, का हिसाब? हाँ, त तोर बहू बेटा ल धरो यहाँ से। कोन हा? मैं हा? हाँ, ते। तुमन एती टिरी हो, चलो। समझ गे? ए घर मोरे, ए खेत खार मोरे। समझ गे? सरपंच ला बलाबे रे बिहनचे कना। कोन हा? सरपंच ला। ते हा बलाबे, अउ कोन हा के मोर मुँह ल देखथस? हाँ, जा बला ले, बला ले। कानी अरे, बला ले। ठाढ़ी ठाढ़ी अइसे बंटवाबो, अउ 1.5 लाख के अभी धान बेचे ते पइसा दे। हाँ, वो पइसा बाँचत हे। त खेत ला मतवा होता, हाँ? अउ रोपा लगाहूँ त कहाँ पइसा दूँ? त वो कहाँ रोपा लगे? पइसा वाले। वो त अभी माटी के माटी पर हे। का? पानी पलत हे रे। अब मतवा ह रोपा लगा। अभी बीजहा तक बरोबर फिजोय नहीं हे। पानी ह पलत हे, देख, मताई धान लगाही। हम तोर से कंझट नहीं करन। हाँ। ते हमर हिसाब किताब बराबर। कोई हिसाब किताब नहीं, तुमन एती रेंगो ती के तुमन रेंगाव एती रे, रेंगाव एती, रेंगाव एती रे, रेंगाव एती। अरे रेंगाव एती, रेंगाव एती, पहिर के धोती, छोड़व तैं हा के गोटी। रेंगाव एती, रेंगाव एती, पहिर के धोती, छोड़व तैं हा के गोटी। रेंगाव एती रे, रेंगाव एती, रेंगाव एती रे, रेंगाव एती। अरे रेंगाव एती, रेंगाव एती, पहिर के धोती, छोड़व तैं हा के गोटी। रेंगाव एती, रेंगाव एती, पहिर के धोती, छोड़व तैं हा के गोटी। तोर मार खागे होही ना, तभे तुमन एती आओ। एमा अगर कदम रखे ना, तुमन सोच ले। अरे, ते ओसने बात मत कर। ओ टंगिया ला रे। अउ नहीं, हाँ। त मैं भूल जाहूँ कि ते मोर बाप। हाँ, त भूल जा ना, जा, भूल जा। जा, भूल जा। तोर टेटवा ल दबा दूँ, बता। कोन हा? अब हमन दू झन हो गेन। कोन? अउ बहू करके तीन झन, नहीं सकव रे। मोर एके झन सन तीनों नहीं सकव। कोन हा? कोन कथे? ते ओती बात सोच बाहर रेंगे। समझ गे? एक अब चढ़े तुहर मन के कोई काम नहीं है। सुन तो। तुम दोनों झन रेंगो। अतका घमंड के साथ ये बुढ़ऊ बोलत नहीं, त एकर चीज ल न मैं खांव, न एकर चीज में मैं थूकांव। ये तो ऐसे न एकर घर में मैं आवंव। हाँ, मत आ, चल जा। नहीं आवस? मत आ रे। जा तोर बहू बेटा चाट। हाँ, चाटबो। हाँ। वो कहावत नइ बने हे। हाँ। नवा बइला के नवा सींग, चल रे बइला टिंगे टिंग। हाँ। नवा बहू चारे दिन मटमटाही, चारे दिन तोला खाय ल दिही, तहां तोला नइ देखे बुढ़ऊ। कोन हा? मारही ला चारा नहीं। हाँ। तहां फेंकाबे। ओकर नाम गंगा हे, वइसे ओकर काम गंगा हे, डोकरी। कोई गंगा नहीं। हाँ, तोर चंगा कर दिही, चंगा चिंगराऊ। हाँ, हाँ। भारी। एती तेती कर दिही। तोर चीज हे। तुम दोनों भागो। हाँ। आवाज बंद करो, लौठी में फटक के लगा दूं मैं। आई। तुम दोनों भागो। मैं बोल देना ना तोर घर में आंव, बस। हाँ, चल जा। ते बढ़िया खा, ताते तात तोला खवाही तोर। अरे, गरम गरम खाबो रे, ताते तात। तोला चाय में डबकाही। हाँ, मोला ना। हाँ। अबो, ओए। सुन तो, मोर नौकरी लगने वाला हे। हाँ बेटा। ठीक हे? पढ़त हस, भगवान तोर मेहनत ला देखत हे। हे नहीं? हाँ। ते मोर बर कहूँ जग ले 50,000 रुपया के जरूरत कर, हाँ। इंतजाम। हाँ। ओकर बाद मोर नौकरी लगे नहीं, तहन ए मन ला ना। एला एक पैसा मत देबे, देखत हस चीज के कतका अहम हे तेला। एला देख झन मंजन बर तरसहूँ एला। Hello, hello. ओ तो डोकरी, 5 एकड़ खेत वो नौकरी लगही ओकर पक्का हे। तोला नहीं, जेवर गहना म लादही। अउ बोरा बोरा, टरक टरक पैसा हे। त तोला गोठियाए से का मतलब हे? हाँ। महूँ फोकट नइ आंव मौसी, त मोर मुंह देख के हाँसथस या। 5 एकड़ खेत मोर नाम में चघांव। एक बेर आदमी दूध में जरथे त मही फूंक के पीथे, समझ गेस? डोकरी, तोर कर अक्कल हे, तइसने मोरो कर अक्कल। कइसे अक्कल हे, कइसे करबे? रजिस्ट्री ला अरे, नाम ला चढ़ाए नइ होय। रजिस्ट्री होय त हो सकथे। सत्यापन बचे हे अभी ओकर। बिना सत्यापन के कुछ नइ होय, जा। सब करवा लेबो हम, बड़े बड़े हाँ, जा करवा ले, जा। बड़े रुपया, दादा चिन्हन भैया। हाँ, जा, जा। चल देबो दलाल, त हम खुद करे लागही तोला। अबो, ओए। ते दुनियादारी के बात में मत रह, बोल देना तोला। ते मोर बर 50,000 रुपया के। ओ मोर एड़ी के रिस ला उतार, हम चघा तेकर सेती बोलना पड़ गे, का गन बात हे, चल बता। खोला। चल बता। 50,000 रुपया के जरूरत मोला हे। हाँ। ते इंतजाम करवा। हाँ। अउ मोर नौकरी लगही। एती आ, ओती नइ बने, दुनिया भर के बात। ये जा गोठिया। ओकर बाद वो 50,000 रुपया में छोड़ दूँ एक झन। सुन बेटा। हाँ। ते इहाँ जा। कहाँ? महासमुंद वाला चोपड़ा करा रे। हाँ, हाँ। अउ कहाँ कथस? ओकर लेन देन मोर साफ साफ चलत हे। अइसे का? पैसा रथे मैं लेके अदा कर देथंव। हाँ, हाँ। नइ रहे त ओकर करा ले फेर उधारी ला लेथंव बेटा। अइसे? वो चोपड़ा कर जा, अउ मोर नाम लेबे। हमर गांव के नाम लेबे, मोर नाम लेबे। हाँ, हाँ। चैती के बेटा हरंव, अइसे पैसा ते इहाँ जतका कन जरूरत के काम हे बेटा, ओतका कन पैसा ते धर के। हाँ। हैं? चल ठीक हे माँ, मैं निकलत हंव। हाँ। ते घरे में रहिबे, ने कोंदी कोंदा के, अउ न वो बुढ़ऊ के ते। हाँ, हाँ, हाँ। ले, ले, ठीक हे, ठीक हे। ठीक हे? हाँ बेटा। चल मैं चल। खुशी रह। वो दे जल्दी आबे, अब बगैर मेहनत के पैसा मत उठाबे। चलो यार, अब चलना चाहिए मोला महासमुंद। अब महासमुंद में सेठ कर से पैसा लुहूं, ओकर बाद सीधा निकलहूं मैं रायपुर, बस पकड़ के चलना चाहिए महासमुंद। ए सेठ। हाँ जी, जय राम। नमस्कार सेठ। नमस्कार, नमस्कार। एक ठन काम लेके आए रहेंव का आप मन करा। अच्छा, का काम? अरे, मोला कुछ पैसा के जरूरत रहिस सेठ। अच्छा, पैसा के जरूरत हे? जी, जी। त चिन्हे पहचाने टाइप के लगत हे? या, मोला नहीं पहचानस गा? मैं वो, हाँ, चिंगरोद वाली चैती हे ना? अच्छा। ओकरे लइका। हाँ, वो तो पुराना, मतलब, कस्टमर हे वो। हाँ, मोला बोलिस हे। हाँ, हाँ। लेन देन उनसे। का नाम हे? चैती, चैती। अब काकर दाई के? हैं? हमर बाबू के। अरे भैया, तो बाबू के नाम का जी? हैं? गुहादास। गुहादास। हाँ जी। अरे, ठीक, त कतना चाहिए? 50,000। ऐसे? जी। ठीक है, दे दीजिए। तो आनी पानी के नौकर रखे सेठ। हाँ। पूरा 50,000 है ना? हाँ, हाँ। ऐसे। चल सेठ, निकलत हंव। हाँ, हाँ। नमस्कार। हाँ। चलो यार, कोई भी व्यक्ति ना जब अपन घर से झगड़ा लड़ाई होके निकलथे, त ओला तीन चीज के आवश्यकता पड़थे, रोटी, कपड़ा अउ मकान, है ना? त रोटी, कपड़ा, मकान के व्यवस्था बाद में करहूं, पहले चलना चाहिए मोला काम की तलाश में, है ना? ओकर बाद मैं हा कम मकान अउ रोटी के व्यवस्था करहूं। चलो, आज निकले हे टूरी संभर के रे, लाज लागे। आज निकले हे टूरी संभर के रे, लाज लागे। आज निकले हे टूरी संभर के रे, लाज लागे। आज निकले हे टूरी संभर के रे, लाज लागे। आज निकले जोड़ी संभर के रे, लाज लागे रे। आज निकले जोड़ी संभर के रे, लाज लागे। सुनील। ओ हेलो, बोलो भारत माता की जय। अरे हम लोग इंग्लैंड से आए हैं और इंग्लैंड में हमारा धंधा खत्म हो गई, इसीलिए हम लोग महासमुंद में पहुंचे हैं और हमारे कारोबार का नाम है कोठा वाली मोजरा करते हैं। और ये है अपना ऑफिस का सबसे बड़े सर मुन्नी बाई। और ये है हमारा सोना बाई। और मैं हूँ पिंकी बाई डार्लिंग जानम तेरे लिए। अरे ओ हेलो। हाँ जी। अरे हमें संगीत की जरूरत है यार। ऐसे? अच्छा, ठीक है ना? तो कितना लेते हो एक रात में? वही एक आदमी का हजार-हजार रुपया। हाँ? एक आदमी का हजार-हजार रुपया लेते हैं। हाँ, हजार-हजार रुपया फरे गिराबे धान बीबे। अरे तो कितना लोगे, बता। अरे 200 रुपया देबो, जाओ, चलो। चलो ठीक है। ठीक है? हाँ। तो सभी पार बजा लेते हो? हाँ। चलो तो ऐसे करो, मोर बर तरिया पार बजाओ। अरे क्या तरिया पार? मोला बाहिर भाठा लागी, तरिया पार लागी। पहले गा के बताओ। गा के बताओ पहले। अरे, अरे, ये क्या है लंबा वाला? केसियो है। और ये क्या राम कांदा है क्या, लाल वाला? चलो जो भी हो, चलो शुरू करो। ए बहन बेटा, ये बंगला बारी के रवैया संगवारी, आ जाबे काली का रे। ए लगी मा लगे दिल करौंदा नहीं छोड़ा तोला। ए चाहे अरे ढंग से गाओ। अरे मोर मिक्सिंग है, मिक्सिंग है। अरे ये गलती चाहिए। तो? मैं भुला गए, मिक्सिंग ला जोतात रहे हो दादा। अरे चलो। अरे झुमका गिरा रे। हाय, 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 हाय। अरे झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा रे। हाय, हाय, हाय। झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा रे। अरे झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। अरे ओ मुन्नी बाई। चलो रे बाबा, मैडम, इतना दिन हो गया, भूखे मर रहे हैं। 3 महीना हो गए हैं विलायत से आत। हई, यहाँ दाना पानी कुछ नहीं है, कांदा खाथन बेटी है। जाओ बाबा, एक आध मुर्गा फंसा के ले आओ। अरे मुर्गा नहीं फंसित, मुर्गी लानबो। जो भी हो मगर लाओ। हम ऐसे मुर्गी लाएंगे, अरे जिसके पास 10 एकड़ जमीन, सोना चांदी, रुपया पैसा, यही लोगों को फंसाएंगे रे। हाँ। चलो, कहाँ मिलही? ऐसे करथन, बरोंडा बाजार चलो। ओए, चलो। चलो यार, अरे इतना दूर आ गया और अभी तक कोई भी दुकान नहीं खुला है। चल आगे चलकर और देखना चाहिए। तेरा दिमाग खराब है क्या? ये कइसे पगला गे हे वो? लेडीज ला देख के नइ चल सकस रे खसवा। होश लगा के बात किया करो। Hey, don't touch me. ये मोला चल बखरी कथे। कोड़े ले हूँ रे। अरे, don't touch me का मतलब होता है मेरे को टच मत करो, मतलब छुओ मत। बाबा। हाय, हाय। अरे वो। तू इतना हिल क्यों रहे हो? अरे मैं पैदाइश ले हिलथों मजा। मेरे को ये समझ में नहीं आता कि ये लेडीज है कि जेंट्स है भाई। देख टूरी हो, लावत रापा ले रखा पाठूर है। अरे मैं लेडीज नो हों, ना मैं पुरुष नो हों। तो क्या हो? अरे बेटा, मैं प्योर छक्का हों रे। चलो तुम जो भी हो, तुम अपने रास्ते जाओ। तो अपन रास्ता में जा। अगर मेरे नजर के सामने आ गया ना, तो फिर घुसा दूंगा 6 इंची, बता देता हूँ। हमरा आगू पाछू आबे त उन फारसा में काट देबो। दबा दूं तेरे टेटवा। कहाँ कहाँ से आ जाते हैं? अरे पहनावा से तो ऐसा लगता है कि कोई ऊंचा खानदान का लड़का है यार। समझो बेटा, मुर्गा फंस गया। अरे ओ हेलो। क्या है, बोलो। चलो हमर बखरी में चलो। बेटा, तेरे पहनावट से लगता है कि कोई ऊंचा खानदान के लड़के हो। वो तो हम हैं। अरे तुम्हें नौकरी की कोई तलाश में निकले हो यार? जी, हम तो हाँ, हमारे को नौकरी चाहिए। नौकरी चाहिए? जी। समझो तेरे को नौकरी मिल गई। इसका शकल देखो, ये मेरे को नौकरी देगा। अरे इंदिरा गांधी, सोनिया गांधी, महात्मा गांधी, अभी बघेल ला बना हन बेटा, नौकरी दे हन। तो वो लोग नेता है, तो नौकरी वाले नहीं है। अरे हम मन तो बना हन तो बने हैं जी। ऐसा क्या? तोला सन खसवाहा नौकरी देबो रे भांचा। ए, होश ठिकाना लगा के बात किया करो, बोल दिया ना मैं तेरे को। तो मेरे को तुम नौकरी दोगे? समझो तेरे को 50,000 की नौकरी मिल गई। 50,000 की नौकरी, और अगर मेरे को नौकरी नहीं मिला तो? हम लोग क्या करेंगे? अरे समझो नौकरी मिल गई। तो कहाँ पर जाना पड़ेगा? अपने ऑफिस में जाना पड़ेगा। कहाँ पर है तेरा ऑफिस? अरे यहीं पर औंढा बाजार के सामने है। तो वहाँ पर चलना पड़ेगा? चलना पड़ेगा नहीं बेटा, उधर जाना पड़ेगा। Let's go. अरे let's go का मतलब होता है चलो। ए बाबा, मोला ले जा, कहाँ, कहाँ जाई? चलो, तुम्हारा ऑफिस चलो। ये है अपना ऑफिस यार। ये तुम्हारा ऑफिस है? ये ऑफिस नो है त काय? क्या ब्यूटीफुल है यार। ये पूरा ब्यूटीफुल है भांचा, पूरा बेशरम फूल है। चलो, जो भी फूल होगा। साहब लोग कहाँ पर बैठे हैं? अरे, अपने सर लोग अंदर में है। अंदर में है। और जाना भीतरी में और अपने सर को नमस्कार बोलना। चलो ठीक है, मैं जाकर, अरे वो, इस ऑफिस में कन्याएं लोग बैठी हैं। कन्या मन नौकरी में नहीं रही त का साहब मन ह रही बाबू? इस ऑफिस का साहब ये कन्या है। यही तो है जी, लेडीज लोग अपना सर है बेटा। पहले से बोलना चाहिए ना। तोला पहले समझना चाहिए। ओ नमस्कार मैडम, नमस्कार। बैठो। नहीं, आप लोगों की अरे बैठ जाओ। अरे आप लोगों की अरे बैठो। अरे आप हमारे मेहमान हो, बैठ जाओ। ऑफिस में आता है उसे हम तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। आप लोगों की कुर्सी है। बाबा बैठ जाओ ना यार। चलो ठीक है, मैं बैठ जाता हूँ। बैठो, बैठो। आ जाओ, आ जाओ। मैं बैठ रहा हूँ, तुम लोग साइलेंट। तो बैठो ना। बैठो, बैठो। ए पिंकी भाई। ओ। साहब के लिए कुछ व्यवस्था करो। सर के लिए? हाँ। मैं ब्लैक से ला रहा हूँ बेटा। ओ सर जी। अरे ये तो शराब है। अरे तोर दिमाग खराब है। अरे हमारा ऑफिस में जो आता है, इसे हम तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। मैं कभी शराब नहीं लेता हूँ। अरे, शराब नहीं है जी ये। तो क्या है? ये है सोम रस। इसका मतलब क्या होता है? सोम रस का मतलब है, इसे एक घूंट लेता है, उसका तकदीर बन जाता है। सोना चांदी, घर कुरिया, डौकी लइका। इसमें वो ताकत है। इसमें वो जादू है। चलो, निकालो उसका। कर तो बेटी।